नियमितीकरण के मांग ल लेके आज ले विहान समूह के महिला मन करत हावे हड़ताल के शुरुआत। आज ले प्रदेश के दूसर संगठन के हड़ताल के संगे संग विहान संगठन के हड़ताल घलो शुरू हो गे हे। विहान संघ म छत्तीसगढ़ म करीब 99,000 कर्मचारी मन हवे। एमा ज्यादातर महिला कार्यकर्ता मन शामिल हे, जेमन मन पंचायत विभाग के कतकोन किसम के काम ला पूरा करथें। ए कार्यकर्ता मन के कहना हे कि विहान समूह के कार्यकर्ता मन ला खाली 1500 रुपए के मानदेय दे जाथे, जेखर ले महीना भर के खर्चा चलना मुश्किल हे। इही पाय के अपन मांग ल लेके विहान समूह के कार्यकर्ता मन आज ले हड़ताल शुरू कर दे हवय। हम सक्रिय महिला जो जमीन लेवल से काम करती हैं पंचायत विभाग का, पंचायत से जिला, जनपद, सभी विभागों में हम लोग काम करते हैं। हमारे पूरे यहाँ पर पूरे राज्य में 99,000 कैडर है बिहान समूह में। हमारा जो बिहान एनआरएलएम जो स्कीम चला रही है सरकार, उसमें हम लोग 99,000 कैडर हैं। हम लोग 99,000 कैडर मात्र कैडर हिसाब से है, पीआरपी, एफएल, सीआरपी, आरबीके, पशु सखी, कृषि सखी और सक्रिय महिला। पशु सखी, कृषि सखी उन लोगों को मात्र 1500 मिलता है। हम लोगों का ये मांग है कि हम लोगों की मानदेय में वृद्धि किया जाए, मानदेय हर माह देना चाहिए, क्योंकि हम लोगों का अभी 4 महीने से मानदेय नहीं मिला है। 1500 में काम करते हैं, उसमें भी 4 महीने, 5 महीने मानदेय नहीं मिलता है, तो क्या हम लोग फ्री में काम करेंगे इतनी भरी महंगाई में? केंद्र सरकार की योजनाएं बोलथे त केंद्र सरकार के काम ला करवाए ना भाई। सरकार ह, हमर राज्य सरकार ह काबर अपन काम ला करवाथे? जो ओकर मूल काम हे नरवा, गरवा, घुरवा, बाड़ी, ये चार चिन्हारी हरे सरकार, छत्तीसगढ़ सरकार के। वो चार चिन्हारी में हमर कोन काम करथे? हमर समूह के महिला ही काम करथे। तो सरकार ला दिखे काबर नहीं कि हमर समूह के महिला काम करे, समूह ला आगे बढ़ाओ। ये सरकार के ये काम ह पूरा ढोकला हे, मैं सीधा बतात हूँ। कोई महिला मन ला आगे नहीं बढ़ात हे, पूरा महिला मन ला आगे बढ़ाओ, सशक्तिकरण करो बोलत हे सरकार ह, लेकिन कोई महिला सशक्तिकरण नहीं होत हे, ना कोई महिला आगे नहीं बढ़त हे, टोटल गरीब होत हे। हमन मन अतका काम करथन, सर्वे करथन, कोरोना काल म काम करे हवन, पर हमर मानदेय हे 1500। 1500 म का होही? आज के दिन म अतका महंगाई बढ़े बढ़े हवय। 15 महीना म काम करत हन, 2 महीना, 3 महीना मान देवत हे 1500, ओम का होही हमार मन के? आती जाती गाड़ी किराया ह हो जाथे ओतका। गांव में समूह बनाल कहिथे, समूह बनाथन अउ सर्वे कराथन अउ कुछ भी बायोडाटा मांगथे हमर मन से डॉक्यूमेंट, तो हमन ओला पूरा करके देथन, लेकिन हमर मानदेय में समृद्धि नहीं आत हे। 50 रुपया देवत हे तो ओमा का पड़त हे? 200 रेट टमाटर के हो गए, सब्जी के रेट बढ़े हे, प्लस गाड़ी मोटर के पेट्रोलिंग खर्चा भी नहीं मिले। हमारा मांग है मानदेय में वृद्धि होना चाहिए, हमारा मानदेय में वृद्धि होना चाहिए। जैसे कि अभी सभी विभाग के लोग हड़ताल कर रहे हैं, उनका मांग करे हैं, जैसे संविदा कर्मचारी है और मतलब रसोइया है, महिला बाल विकास का है, उनका जैसे सब विभाग का सुने हैं, तो हमारा भी थोड़ा सुन ले। अपन हक की लड़ाई लड़ने के लिए हमन सब आए हैं, जेमा हमन के साथ है पीआरपी से लेकर हमर सारे कैडर्स हैं, जैसे एफएल, सीआरपी, आरबीके, सक्रिय महिला और सक्रिय महिला, पशु सखी, कृषि सखी, सब बैंक मित्र, सभी कैडर्स मिलकर हमन आज अपन हक की लड़ाई लड़े बर हमन यहाँ पर उपस्थित होए हन। जब तक हमर हक की लड़ाई पूरा नहीं होई, तब तक हमन ये हड़ताल, अनिश्चितकालीन हड़ताल करत रहबो। विहान समूह के महिला कार्यकर्ता मन के कहना हे कि पाछू दिन म सरकार ह घोषणा करे रिहिस हे कि विहान समूह के कार्यकर्ता मन के मानदेय ला पर्याप्त ढंग से बढ़ाए जाही अउ ओमन के सेवा ला भी नियमित करे जाही। फेर अभी तक के विषय म कोनो घोषणा नइ हो पाए हे, कोनो कार्रवाई घलो नइ हो पाए हे। इही बात ला लेकर के विहान समूह के कार्यकर्ता मन पूरा प्रदेश के अलग-अलग जिला ले इकट्ठा होके इहां हड़ताल करत हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।